नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनु स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावांला, इण संसार रे मो किता जणों ने रात हुतोड़ा ने नींद नी आवे। वे रात रा सूता वे नी, तो ही वे जागता रेवे। तो वे कुण कुण है, इण बात रे मो आप पूरी सुणोला नी, तो आपने जरूर समझ में आवेला। और जका भी मेहमान पहली बार इण चैनल माते पधारिया हो, तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और आप ऑल माते सेट कर दीजो। हुंकारा देवे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। देखो, इण संसार रे मो किता जणा है जको ने रात रा हुतोड़ो नी नींद नी आवे। अरे। एनी सो तो जावे, हाँ। लेकिन नींद लेणी बोरे हारे कोनी। ना। के नी, बिस्तर हच्चा वे। अरे। मखमल रा लागोड़ा वे, गादी तकिया लागोड़ा वे। ना। फिर भी आंखियों रे मो नींद नी वे, नींद नी आ। लेणी हारे कोनी। ना। भोजन बत्तीसों कने पड़िया वे। अरे। लेकिन भूख नी वे तो भोजनिया भावे कोनी। ना। क्योंकि मो भूख वे तो भोजन भावे। अरे। पूजा री कितनी भी सामग्री लान आपे कने मेल दो। हाँ। और अच्छा अच्छा व्यंजन लान भगवान ने चढ़ा दो। हाँ। लेकिन भगवान उणु है जको प्रसन्न वे कोनी। ना। भगवान प्रसन्न वे एणु भाव। ना वे। अंतरात्मा हूँ। अरे। अगर अच्छो प्रेम वे नी, तो ये जको भगवान प्रसन्न होया करे। अरे। तो अपनी बात ही कि भाई रात रा सूतो ने किता जणो नींद नी आवे। ना आवे। एक कोई गांव रे मो अरे। एक सेठ जी रेवता। अरे। सेठ जी रेवता, सेठ जी रे कहूँ औलाद ही कोनी, संतान ही कोनी। हाँ। धिया पोता की हाँ। हा कोनी। अब है जको सेठ जी री उम्र 40-45 साल री हुई। ओहो। सेठ सेठानी रे बहुत अच्छो आंतरिक प्रेम। अरे। एन बड़े प्रेम रे हाथे दो जणा रेवे। ओहो। अब है जको एक बार कहीं एक नारद जी घूमता घूमता उठे आया। ना। नारद जी मृत्युलोक रो भ्रमण करता अन सेठ सेठानी भगवान रा, ईश्वर रा, परमात्मा रा भजन करता भगत हा। ना। और जटे भगवान रा भजन हाले उठे नारद जी न हनुमान जी तो तैयार वे जावे। ना। नारद जी उठे नारायण नारायण करता आया अन सेठ जी हाथ जोड़िया, पगे पड़िया, कह्यो, भला पधारिया, भला पधारिया। नारद जी री बहुत ही अच्छे सेवा करी। ना। नारद जी देखियो, मृत्यु लोक रे में अपनी इतनी अच्छी सेवा करी है। ना। वाह रे वाह, वाह रे वाह, बहुत ही बहुत धन्यवाद। नारद जी सेठ ने कह्यो, सेठ, तू यूं उदास क्यों है? अरे। थारा कहीं मांगणो हुवे तो मारे कनु मांग ले। मांग ले। ना। सेठ जी कहे, नारद जी, बीजो तो कोई बात री कमी है कोनी, धन संपत्ति तो मारे कने खूब है। ना। रुपया टका घणा ही है कने। अरे। गांव रे में ओळखाणी घणी है। अरे। एन मारो मान सम्मान ही घणो ही है, खूब है। ना। पर ए जको घर रे में सोननो नी है। ना। भगवान डाली नी नमाई। अरे। और भगवान डाली नी नमाई जणो तो जको कहीं नी है। ना। धन नी है, सब धूड़ है। ना। एन धन रो वारिस कोण नहीं है। ना भाई। धणी कोणी नहीं है। ना। और कोण मारो वंश नहीं है तो मारी सेवा ही कोण करी? हाँ भाई। नारद जी कहे, देखो, औलाद तो देणी मारे हाथ में है। मैं भगवान हूँ थारे वास्ते प्रार्थना जरूर करूं। ना हो। भगवान ने जान कह सकूं कि मृत्यु लोक में मारो भगत है, मारो शिष्य है, उन्हें संतान कोनी, संतान होई कि नी होई। अरे। एन बात रो पतो मैं जरूर लगा देऊं। ना हो। सेठ जी कहो, नारद जी, अगर आप जान पतो भी लगा देवो, मारे वास्ते तो बहुत अच्छी बात है। ना हो। एन बात रो जवाब मने जल्दी देजो। ना हो। तो नारद जी उठूं है जको रवाने होया है। ना हो। एन बेवतो, बेवतो, बेवतो सीधा भगवान रे दरीखाने वैकुंठ में गया पर। ना हो। अबे जको वैकुंठ रे में गया है, भगवान विष्णु ने प्रणाम किया है, नारायण नारायण करने जको उठे खड़ा रिया है। ना हो। भगवान नारद जी ने कहो, नारद जी, आज बहुत बड़ा खुश लागो। एन मने ठा है मुंडो खुलते ही सवाल ही पूछो। यूं मने एड़ो लागे। नारद जी कह्यो, भगवान आप तो पारब्रह्म हो, आपने सब पतो है मैं कांई कहणो चाहूँ, फिर भी है जको आज मैं आपने कहूँ। भगवान कह्यो, नारद कह दे, मैं सुणूं घणी। कह्यो, भगवान, प्रभु, ईश्वर, मृत्युलोक में एक मारो सेलो है। मैं उठे जाऊं, उठे रियो, उणे घर में कमी है, उणे संतान ना हो। तो मने बताओ, उणे संतान होई के नी वे? ना हो। भगवान मन में विचार देख्यो, भाई नारद जी रो सेलो है। कह्यो, नारद जी, ए तो सोपड़ा विधाता कने है। हाँ। विधाता ने पूछो, इणे कर्मां रे मों लिखी कि नी लिखी? अरे। नेम रो खंडन हो जावे सीधो मैं कहूँ तो। हाँ। आप विधाता ने पूछ लो। अरे। नारद जी जान विधाता रो द्वार खटखटायो और विधाता कह्यो, नारद जी, आज आप अठे मारे द्वार माथे कीकर आया? हाँ। आप रो कीकर आवणो हुयो? अरे। नारद जी कह्यो, विधाता, आज मैं आप कने कुछ कहवणे वास्ते आयो हूँ। ना। मैं आपने कोई पूछणे आयो हूँ। ना। मृत्युलोक में फलाणो फलाणो सेठ रेवे। अरे। और फलाणे फलाणे गांव रे मों रेवे। ना। उणे जको सेठ रे संतान होई के नी वे? ना। नारद जी, भगवान रो आदेश वे तो मैं आपने कहूँ। नारद जी कहे, तो हालो भगवान कने। हाँ। विधाता भगवान कनूं आज्ञा ले, एन वे सोपड़ा फुलना शुरू करिया। हाँ। जो सेठ जी रो पानो लान भगवान ने विधाता कह्यो, हे प्रभु, उणे तो कर्मां रे मों औलाद लिखोड़ी है को? लिखोड़ी है। हाँ। भगवान नारद जी ने कह्यो, नारद, उणे तो कर्मां रे मों लिखोड़ी है कोनी। अरे। उणे संतान वे कोनी। हाँ। नारद जी प्रणाम किया, कह्यो, प्रभु, उणे कर्मां रे मों लिखोड़ी नी है तो बात पूरी हुई। हाँ। कर्मों में लिखिया आंकड़ा कोई मिटा नहीं। हाँ। पड़ी रेख पत्थर पे भाइयों, धोवा सूं मिट नहीं जावे। कर्मां रे मों, मुकद्दर रे मों जका लिखिया वे तो पूरा होणा है। ना। कर्मां रे मों औलाद लिखियोड़ी कोनी तो लेणी हाथ कठे? अरे। मैं जान जको भगत ने पास जवाब दे दूं। ना। अब नारद जी उठूं रवाना होया, बेवतो बेवतो तंदूरे रा तीन है जको ध्वनि दी जेड़े ठेठ सेठ जी रे घरे आया। ना। वीणा रा झीणा झीणा सुर लगाया है, मीठी मीठी ध्वनि करी है। ना। रागणी करता करता नारायण नारायण करता सेठ जी रे घरे आय गया। नहीं। सेठ जी हमें जान नारद जी रो स्वागत करियो, अभिवादन करियो है। कह्यो, नारद जी पधारो, मारे वास्ते कहूँ शुभ समाचार है? ना। नारद जी कह्यो, सेठ जी, थोरे वास्ते शुभ समाचार है, आपरे कर्मां रे मों औलाद लिखियोड़ी है कोनी। अरे। आपरे कर्मां रे मों संतान लिखियोड़ी है। आपरे संतान वे कोनी। अरे। अगर आपरे संतान होती, अरे। तो भगवान कह देता। अरे। आपरे संतान नी वे, जणो है जको भगवान मने कह्यो कोनी, संतान वे कोनी। अरे। वो सेठ जी बहुत बड़ा विश्वासु, आपरो हियो हेठो मेल दियो। मन रे मों नेछो कर लियो। नहीं। अपणे तो कर्मां रे मों संतान लिखियोड़ी है ही कोनी। और कर्मां रे मों नी लिखोड़ी जणो तो मने संतान मिली कठूं? खैर कोई बात नी, आपे जको भगवान री माला फेरो। नारद जी ठेठ जान हमासार लेन आया, नारद जी कोई कूड़ा थोड़ा ही है। हाँ। नारद जी तो हासा है। नहीं। ओ भाई नारद जी तो आ बात के उठूं रवाने हो गया। नारद जी उठूं गया परा। अब है जको अठीनूं सेठ सेठोणी दोई भगवान री माला फेरे। अरे। आपरे जको महलां रे मों सूता है। अरे। बोने विश्वास हो भाई नारद जी कूड़ बोले कोनी, हमें आपणे संतान तो वे कोनी, भगवान री माला फेरो और कईं। ना हो। अठीने कोई बारिश रो टाइम हो, उण नगरी में कोई संत तपस्या करता। अरे। महात्मा। ना हो। एन संत रे जको सलम री बायड़ आई। ना हो। कोई महादेव जी रा भगत हा। ना हो। सिलम री बायड़ आई, खीरो सहीजे हो, बाद ही सहीजे हो। ना हो। रात रा 12 बजे रो वक्त होड़ो। ना हो। पूरी नगरी रा लोग सूता हा। ना हो। एन महात्मा विचार देख्यो, जाऊं नगरी में कोई है जको देता वे, तो मैं बाद लेन आऊं, सलम साड़ूं। ना हो। पण भरी नींद रे मों सूता वे तो जागणो थोड़ो ही हारे। हाँ, हाँ। जागणो हारे कोई। अरे। वे महात्मा उठूं रवाने होया है। अरे। गांव भर में फिरे भळे, कोई जागतो है ही नहीं। ना हो। महात्मा देख्यो, देखो, अब है जको कोई न कोई स्कीम करो। ना हो। महात्मा जोर ऊं आवाज लगाई। अरे। एक थेपड़ी देवण ने एक बेटो और दो थेपड़ी देवण ने दो बेटा। दो बेटा दे दो। वाह साहब। अबे जो आ आवाज हुणे कुण? पूरी नगरी सूती, पण सेठोणी ने रात सूती ने नींद नहीं आवे। आवे कोनी। क्योंकि उणने पुत्र री अभिलाषा। अभिलाषा लागोड़ी। वा है जको रात री नींद नी लेवे और करे आंख भेळी वे न करे आंख खुले, बा झट बैठी हुई बारे आवाज हुणी कि एक थेपड़ी देवण ने एक बेटो, दो थेपड़ी देवण ने दो बेटा। दो बेटा। वाह साहब। सेठोणी बैठी हुई। अरे। और सेठों रो हाथ ताण्यो। के सेठ जी, बारे कोई महात्मा आया है। अरे। एक थेपड़ी रो एक बेटो दे और दो थेपड़ी रा दो बेटा। दो बेटा दे। एन बैठा हुआ जको अपणे घरे जको थेपड़ियों घणी है। अरे। दो थेपड़ी दे दो। हाँ। सेठ जी ने हंसो आय गयो। सेठवाणी, देखो तो खरी। नारद जी कह्यो कि भाई संतान कर्म में लिखोड़ी कोनी। ना। तो अब तू संतान ले ही रही और कनो। ना। और तू थारे हूती रह नी। ना। कह्यो सेठ जी, मने सूती ने नींद आवे। आवे कोनी। अरे। अबे जको उणने कहूँ पुत्र री अभिलाषा लागोड़ी जणो उणने नींद को आवे नी। ना। एन का पसे नौ जणा नींद को आवे नी। अरे। एक तो वो जके रे कूड़ बोलण री आदत वे। अरे। दिन में एक बार वो कूड़ नी ठोक दे। ना। कूड़ी बात नी हाक दे। ना। जड़ तक तो उणने रात रा हुतोड़े नी नींद आवे कोनी। आवे कोनी। ना। का पसे कोई कासड़ो करने री आदत वे। अरे। कातो करने री आदत वे। ना। एन दूजों री निंदा करने री आदत वे। अरे। भूंडियों करने री आदत वे। ना। वो दिन में एक बार है जको वो अटीली टपाल अड़ने नी दे जड़ तक, अड़ली बात अड़ने नी पहुंचावे जड़ तक उणने रात रा हूते नींद आवे को। आवे कोनी। ना। क्योंकि उणने मन री मन में रह जावे जणो नींद नी आवे। ना। का पसे कोई भलो आदमी वे। ना। उणने माथे कोई कूड़ो कलंक परो लागे। अरे। कूड़ो ओळबो परो आवे। ओहो। तो उण मनक ने रात रा हूते नींद नी आवे। आवे कोनी। ना। क्योंकि वो निर्दोष वे। अरे। निर्दोष ने अगर दोषी कर दियो है तो उणने तो कई दिन नींद को आवे। ना हो। का पसे पराई भूमि में परो जावे। अरे। ऐंदी जगह परो जावे। ना हो। तो उण मिनख ने एक दिन रात रा हुतोड़े नींद नी आवे। आवे कोनी। ना हो। का पसे कने धंधो वे कम। ना हो। मांगण वाला री संख्या वे ज्यादा। अरे। हाथ रे मो कमाई वे कम। ना हो। उण मिनख ने रात रा नींद आवे। हासी बात है। देवण री नीति वे नी, तो नींद नी आवे। ना आवे। नीत परी मरे, नीति परी खूटे, तो पसे फोन ही नी उठावे, हुतोड़ा ही भले फरडाटा करे। ना आवे। का पसे कने घणो धंधो वे। अरे। एन तो उण मिनख ने रात रा हुतोड़े नींद आवे। अरे दिन उगे पहला हेंगू पहला कई काम करो, कई काम करो, अरे हाल आराम हो जाओ, दिन उगे हेंग हो जाई। आवे। का पसे जिण परिवार रे में मोटी बेटी वे। ना हो। बाप री सामर्थ्य नी वे उणो ब्याव करने री। ना हो। उण बाप ने रात रा सुतोड़े नींद नी आवे। ना हो। क्योंकि श्रद्धा नी वे, उणने होश वे कोई मारी बेटी ने परणान मैं घर मेल दूं। ना हो। उण बाप ने रात हुते नींद नी आवे। ना रे। का पसे दिन बदलनी टाइम वे। ना हो। और घर रे मो अनाज रो एक दाणो ही नी वे। ना हो। उण परिवार ने रात हुते नींद नी आवे। का पसे पतिव्रता स्त्री वे। ना रे। और उणो घराधणी उणु दूर परो जावे। ना रे। उण स्त्री ने रात हुती नी नींद नी आवे। ना हो। और कह्यो है कि कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धर्यो, भोम पराई होंस रे वाला विसरियो। विसरियो। बहु ऋणी बहु धंधार्थी मोटी धी घरों। घरों। सांझ पड़े कुंडी नी छड़े, नींद गई उण नव घरों। साहब। उण नव जणा नींद नी आवे न का पसे भगवान रे नाम री परी लागे। ना हो। परमात्मा रे नाम री परी लागे, परमात्मा रे नाम रा तीर परा लागे। ना हो। उणने रात रा नींद नी आवे। ना हो। का पसे कोई चीज पाणे री अभिलाषा वे, उण मिनख ने रात हुतो ने नींद नी आवे। सेठोणी के मने नींद आवे कटू, मारे तो पुत्र री अभिलाषा लागोड़ी। ना हो। आप तो नारद जी रे कहणे हियो हेटो मेल दियो। ना हो। पण मने अजी विश्वास है कि मारे पुत्र होई। ना हो। साधु संतों री सेवा करो, दान पुण्य करो, वरे जको मन री इच्छाओं पूरी करो। ना हो। अपने संतान जरूर प्राप्त होई। ना हो। सेठ जी ने इतनी बातों करी। सेठ जी कह्यो, मैं तो जाइजे कोनी, थने संतान मिलती वे जा, थूं दे नांव री थेपड़ियों। अरे। सेठाणी बैठी हुई। लो। बैठी हो, आपरे जकोण वो पिंडो बणावे नी। ना। उण पिंडे रे मो दो थेपड़ी लीनी गोबर री। ना। थेपड़ी लेन महात्मा रे हाथ रे मो थमा दी। अरे। और महात्मा वे थेपड़ियों लेन आपरे झोली रे मो घाल दी। ना। वा सेठोणी महात्मा रा चरण स्पर्श किया, महात्मा आशीर्वाद दे दियो, जा पुत्रवती भव। जा थारे जको 12 महीना रे मोमो दो बेटा होई भेळा भेळा। आशीर्वाद देन महात्मा तो उठूं गया परा। अरे। अब सेठोणी मन रे मो बहुत बड़ी खुश, बहुत बड़ी राजी। अरे। आज जितनी खुशी सेठोणी ने ही नी, ना। इतनी खुशी तो कदी जिंदगी रे मो ही कोई नी। अरे। सेठोणी जान सेठों ने बात करी, आशीर्वाद मिल गयो। है नी, आपरे दो बेटा होई 12 महीना रे मोमो। ना। सेठ कहे, होई तो बढ़िया बात है, थोरे होई तो वे म्हारा रे म्हारा है। ना। आपां रे क्यों कोई दो घर है? अरे। एन थे दियो है जको हाथों दोन तो थारो दोन फळी तो म्हे देख लेवां। सेठोणी सेठ जी ने कहे, सेठ जी, महात्मा कहे जकी बात तो डोरा डोर उतरी। अरे। थोने भले विश्वास मती वे, मने तो पूरो विश्वास है। ना हो। सेठ जी कहे, थोने विश्वास है तो बहुत बढ़िया, पुत्र होई तो आपणे भलो हो जाई। ना हो। और मैं ही कदी ओ ईशान पोंतरो कोनी। अरे। वो भाई महात्मा आपरे रस्ते गया परा, सेठ सेठोणी आपरे आराम हूँ रेवे। ना हो। एन महात्मा रो एक दिन बोल फळी गयो। ना हो। सेठोणी रे पेट रे में दो बच्चा। ना हो। एन आप जाणो है जको 9 महीने हूँ दो बच्चों ने जन्म दियो है। ना हो। एन उण आंगणे दो बच्चा खेल रिया है। ना हो। बहुत सारा दिन होया है। ना हो। नारद जी एक दिन बैठो बैठो मतो कर लियो। ना हो। मन रे मो विचार कियो, क्यों नी मरतु लोक जाऊं, उण सेठ हूँ ही मिलतो आऊं। ना हो। सेठ जी उण पालणे रे मो दो बच्चों ने हुणाया है। अरे। एन बैठा बैठा खुद हिंडो दे। आहो। जेड़े नारद जी आन उठे ऊभा रिया। आहो। नारद जी आन उठे ऊभा रिया। है सेठ जी बैठा बैठा बच्चों ने हिंडा दे, विचार दे क्यों रे, और तो आड़े पाड़े कोई घर ही को दिए नेड़ो। ना। नदी रे किनारे घर है, एने बच्चा कठूं लाया ने बच्चों ने हिंडा कठूं दे। अरे। नारद जी विचार देख्यो, वन मती वो बच्चों आरा हुए गया। ना। पर भगवान तो कहे और बच्चा वे कोनी। ना। नारद जी पूछ्यो, अरे सेठ जी, ये बच्चा किणा है? बच्चा तो नारद जी, ये म्हारा ही है। ना। एना आपरे आशीर्वाद हूँ होया है। ना। नारद जी है जो पासा रवाने होण ढूका। अरे। सेठ जी दौड़न पग पकड़्या। क्यों नारद जी, आप यूं मत जाओ पासा, आप म्हारे घरे हालो, रसोई वगैरह करो और म्हारे बच्चों ने आशीर्वाद दो। नारद जी कह्यो, पहला तो यूं के बच्चा कठूं लाया? कह्यो भगवान, ए बच्चा तो कोई महात्मा आया और बारे जरूर थी कोई बात दी री, मैं बात दी दी और मने आशीर्वाद दियो, उण आशीर्वाद दो बच्चा वे गया। अब नारद जी मन में विचार देख्यो, रे भगवान तो कहता इणे कर्मों रे मो लिखोड़ा हा कोनी। ना हो। इणे नसीब रे मो लिखोड़ा कोनी। अरे। ए दो बच्चा इणे आंगणे खेले जणो तो भगवान तो म्हारे हाथे धोखो करियो। ना हो। म्हारे मो रोळ करी है। अरे। अने भगवान उण महात्मा रे थ्रू दिया ने मने जको मना क्यों कियो, कारण कांई? ना हो। नारद जी के अब मैं नहीं आऊँ, अब मने भगवान कने जाणो पड़े, म्हारे काम है। सेठ जी कह्यो, भाई नारद जी, आपरे काम है तो हुआ, आप भले जा सको। नारद जी नारायण नारायण करता ही सीधा भगवान कने जान आंखों रे मो तो बादळी बळे। पगतलियों रे नीचे जको बादळी बळे। अरे। जान खड़ा भगवान ने हाथ ही को जोड़िया नुंदे। ना। भगवान हामू बोलिया, कह्यो नारद जी, आज यूं उदास क्यों लागो? अरे। आज थारे मुंडे रे माथे यूं उदासीनता री लकीरों क्यों है? अरे। आपरो मुंडो यूं नाराज टाइप क्यों लागे? क्रोध में कीकर हो? ना हो। नारद जी कहे, क्रोध में नहीं हूँ तो कांई करूँ? अरे। क्रोध है। हाँ। क्योंकि आप भगतों रे मो बैर राखो। अरे। अरे नारद, मैं भगतों रे बीच में कदी बैर भाव राख्यो ही नहीं। ना हो। म्हारे तो सब भक्त बराबर है। अरे। के नहीं, बिल्कुल थे भगतों रे बीच में बैर भाव राखो। ना हो। अरे तो मैं राख्यो कीकर? अरे। कीकर कहूँ, मैं मृत्यु लोक रे मो एक सेलो मुंडियो। अरे। उणे संतान कोई नहीं, आपने पूछ्यो कि भाई उणे संतान होई कि नहीं होई, थे के विधाता ने लाओ, विधाता ने पूछ्यो, उणके कर्म में लिखोड़ी कोनी। अरे। आज उणे आंगणे में देखने आयो, दो लड़का एक ही पालणे में भेळा हुता ने हेठ जी हिंडा दिया। अरे। एक सेलो मुड़ियो ने बोई, थे मारे तोड़ावारी करो। ना हो। मैं तो जटे जाऊं नी, उठी कूं भाई भगवान नारायण रो नाम लो, ईश्वर रो नाम लो। ना हो। एन मैं एक सेलो मुड़ियो ने बोई है जो थे मारो तोड़ा दियो। अरे। अरे नारजी मैं तोड़ायो नी। अरे तोड़ायो कीकर नी? अब मैं तो कह्यो थारे कर्मों रे लिखोड़ा कोनी, उणने बेटा थे दे दिया। ना हो। तो पसे मारे माथे विश्वास कुण करी? अरे। विश्वास तो गुण लारे पूजा है, मैं गुण करूं तो मारे माथे विश्वास करी। ना हो। ई मारे माथे विश्वास करे। कोनी नी करे। ना हो। भगवान कह्यो, नारद, मारे कोई भक्तों रे बीच में भेदभाव नहीं है, और उणने कोई दे दिया, कोई है जको मारे ऊपरलो मिल गयो वेला, उणने पुत्र दे दिया हुई। अरे। नारद जी विचार कियो, अरे भगवान आप ही ऊपर कोई वे? ना होय। खैर नारद, मैं हूँ ऊपर ही संसार रे में तो घणा ही है। ना हो। नारद जी के तो मारे देखणा, थों मोटा वे तो फिर थोरे कने आन कांई करूं? ना हो। मैं ही उठी जाऊं। अरे। तो नारद देखणा है कि हाँ, अज तक थे देखे ही नी? के मैं तो हाल तक को देख्या नी। ना हो। तो नारद मैं थने जरूर बताऊं। अरे। पण थोड़ा दिन नेसो कर ले। ना हो। अब नारद जी ने थोड़ा दिन नेसो करान भगवान एक दिन नारद जी ने बुलाया, याद करिया, कह्यो नारद, आज थोड़ो थोड़ो मारे कहूँ पेट में दर्द वे। ना हो। प्रभु, आपरे पेट में दर्द, आप तो दुनिया रा दर्द दूर कर दो। ना हो। के दुनिया रो कर दूं, पण मारो ही थोड़ो पेट दुखे आज। ना हो। तो करणो कांई? जीवते मनक रो कोई काळजो काढ़ लान दे दे। अरे। तो मारो पेट हावळ वे। हावळ जावे। ना हो। नारद जी मन में विचार देख्यो, जीवते मनक रो काळजो सहीजे, इतो ही काम है। ना हो। तो मैं लान दूं। ना हो। लान दे देऊं मैं। अरे। अब नारद जी मृत्यु लोक रे में फिरे। ना हो। कहे, अरे कोई काळजो काढ़ दो, अरे भगवान रो पेट दुखे। पेट दुखे। अरे। अब आप जणो आंगली रो और नख जीवतो वड़ जावे नी। ना हो। तो ई घणा दिन पासो जेड़ तक लारू नख नी आवे, जेड़ तक वो नख हावळ को वे, दर्द करे। ना हो। एन बूढ़िया कहता, पीड़ तो नख री खोटी है। ना हो। काळजो कोई काढ़ थोड़ी दीजे। ना, हाँ। नारद जी उण हेर रे में फिरे, कोई काळजो काढ़ दो रे, भगवान रो पेट दुखे। अब भगवान रो आज्ञा रो पालन नहीं करो जणो तो पछे अब भगवान रा भगत केड़ा, सेवक केड़ा। ना हो। फिरता फिरता नारद जी उणी है जको पाड़ो रे मो गया, जके पाड़ो रे मो वे ही महात्मा सेठ जी ने बेटा दिया। अरे। बैठा ध्यान रे मो माळा फेरे, नारद जी री आवाज महात्मा रे कोने गई, संत बैठा होया। महात्मा कह्यो, नारद जी कांई होयो? ना। होयो तो कांई कोनी, भगवान रो पेट दुखे, काळजो सहीजे जीवते मनक रो। ना। कह्यो, नारद जी अठे आओ। काळजो सहीजे ने भगवान रो पेट दुखे, भगवान रे कांई होणो नहीं सहीजे, फटाक आओ मारे कने, मारो काळजो दूं। ना। महात्मा कह्यो, सकू क सुरी क वे तो लाओ। ना। नारद जी लान दिया है, जको महात्मा आपरो काळजो काढ़ नारद जी रे हाथ रे में दे दियो। ना हो। नारद जी मन में विचार देख्यो, अब तो बढ़िया होयो, काळजो मिल गयो, आज तो बात रहगी। ना हो। नहीं तो कोई मिनख री हत्या करनी पड़ती, माडी है जको लावणो पड़तो। ना हो। पण माडी लावड़े हूँ हावळ वे क नहीं वे। ना। हाथ हूँ दे तो कोम आवे। ना हो। नारद जी वो काळजो लेन भगवान रे कने गया, जान के प्रभु लो काळजो, अबे जको थोरो कोम है कठे लेणो ले लो। ना हो। भगवान कह्यो, रे नारद, मारो तो पेट हावळ वेग्यो। ना हो। तू अपूटो होयो और मारो पेट हावळ वेग्यो, अपना वो काळजो पासो देना और वो भगत मर जाई। नारद जी रे तो पगों रे नीसूं जमी। नारद जी मन में विचार देख्यो, अरे वो भगत तो खत्म होयो, हमें जीवतो कठे? अरे। हमें कोई थोड़ी जीवतो है। हाँ। अबे जको को नहीं न मैं काळजो अठे नोकन कांई करो, पासो हागे जगह नोको। ना हो। नारद जी हौळे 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 पास पगलिए, पास पगलिए रवाना, सीधा मृत्यु लोक में आया। अरे। अन उण महात्मा कने आया, अन महात्मा तो यूं ही बैठा माळा फेरे, महात्मा तो कांई कोई हो। ना हो। कोई काळजो काढ़ दियो, आंगली नख वाड़ दियो, महात्मा तो कांई हुयो ही नहीं। ना हो। नारद जी जान के महात्मा, वो आपरो काळजो पासो जमे कर दो। अरे। काळजो आप पाछो ले लो। ना हो। क्योंकि भगवान रो पेट हावळ। हावळ वेग्यो। ना हो। महात्मा कह्यो, अरे दियोड़ी चीज तो पासी लो कोन, जान कुत्ता नोक दे भाई। ना हो। दियोड़ी पासी लो। लो कोन। अरे। नारद जी मन में विचार देख्यो, आ केड़ी करी। ना हो। भगत के दियोड़ी पासी लो कोनी न, भगवान कह्यो पासी देना आवरो। ना हो। नी ले तो काळजो उठे मेल परो न भगवान ने जान हाथ जोड़िया, प्रभु आपरी माया मने समझ में नी आई। अरे। के अजय कोई के नी आई। के वो भगत जीवतो गयो परो? वो तो जीवतो है। ना हो। देख नारद, जका काळजा काढ़ दे नी, ना हो। वे बेटा दे सके। थे एक दिन कह्यो नी, थों मोटा कुण है? अरे। वे संत मैं हूँ मोटा है। अरे। जका काळजा काढ़ दे सके। ना होए। अरे मारे वास्ते काळजो काढ़ दे दियो तो सेठ ने बेटा बे दे सके न? ना हो। बीजो काळजो नाथ जी थारे कने कोन? ना। काळजो तो भाई थारे कने ही हो आपरो। ना। मारो पेट दुखे हो तो थारो काळजो मने दियो तो क्यों कोई महंगो? ना। कहो प्रभु, आ बात तो आपरी हासी है। ना। आपरो पेट दुखे हो काळजो मैं मारो दे दियो होतो तो कोई मूंगो नी हो। ना। पण मारे तो दिमाग में को री नी। ना होय। भगवान कहे दिमाग में री कोनी न आपरे जको दर्द करत देवण री ताकत सीजे, ताकत बिना देईजे कोनी। ना हो। अंतरात्मा में विश्वास होणो सीजे। अरे। देख नारद जी, जका काळजा काढ़ दे वे बेटा दे सके, मैं एड़े संतों रो दास हूँ। ना हो। और एड़े संतों रो तो मैं सदाई है जको रक्षक हूँ। ना रे। वे माळा फेरे ने मैं स्यारों ओर फिरूं। अन वने है जको मैं कोई तरह री यातना, कोई तरह रो दुख सहन नहीं करण दूं। ना हो। और दुख मैं मारे माथे ले लूं। ना रे। नारद जी कहे, प्रभु बात तो मने समझ में आ गई। हाँ। बिल्कुल आपरी बात सही है। आप तो है जको भगतों रा ही दास हो। हाँ। लेकिन भगत रे मन रे मो विश्वास होणो चाहिए। मारे मन रे मो विश्वास नहीं हो, माने जको भरम रो पर्दो हो मारा आंखों रे माथे। अरे। आप मारे जो भरम रूपी पर्दो है जको दूर कियो, इण वास्ते मैं सदा सदा आपरो आभारी हूँ प्रभु। आप मारे माथे मेहरबानी बनाई राखो, आ मारी गलती होगी। अरे। भगवान कहे, नारद, आ तो कोई गलती नहीं है, आइंदा हूँ है जको ध्यान राखजो। अबे जको नारद जी ने भगवान इण प्रकार हूँ ज्ञान करायो। आहो। तो उम्मीद करूं दोस्तों, आपने आ कहानी, आ बात और वीडियो पसंद आवेला। अगर बात अच्छी लागी वे तो वीडियो ने लाइक जरूर कर दीजो, चैनल माथे पहली बार आयो चैनल ने सब्सक्राइब जरूर कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलांला अगले दिन और कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय मां।